हाँ शर्मा जी, अच्छा, आप ला चिंता करे कोई बात नहीं है, मैं रसीद ला आपके व्हाट्सएप में भेज देता हूँ या वर्कर करन भेज देता हूँ, आप टेंशन मत लो। मोर रहत ले का चिंता करत हो भाई? बिल्कुल, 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 बिल्कुल बेफिक्र रहो, रसीद आप ला व्हाट्सएप हो जाही या मैं अपन वर्कर भेज देता हूँ ना भाई, आप ला टेंशन लेके जरूरत नहीं है। बिल्कुल, बिल्कुल, ठीक है, ओके, नमस्कार, जय सिया राम। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। कैसे मुस्कान, तुम हमेशा देर आते हो, टाइम को देखते नहीं हो, है ना? आज भी आए हो, कल भी आए हो, देखो टाइम कितना देर हो गया। नहीं सर, थोड़ा तबीयत खराब हो गया था तो लेट हो गया। अच्छा, चलो ठीक है, मैं फील्ड जा रहा हूँ तो उधर ही छोड़ देता हूँ तुमको। ठीक है सर। कमलेश, का हिसाब किताब है? बाकी सबके हिसाब तो लगभग क्लियर है दाऊ। दिलीप बस के हिसाब गड़बड़ है। अच्छा। और वो तुम्हार पैसा देवत नहीं है और, अच्छा, गली गली में दारू पी घूमत। लगथे तुम्हार डर है ओकर अंदर ले खत्म हो गे। अभी लगात हूँ फोन। ये फिर काखर फोन आ गे? कैसे रे दिलीप? जी मालिक। त पैसा कौड़ी कब लाके देथस? मैं आपके पैसा जल्दी दे दूँ मालिक। आप तो जानत हव मालिक, मोर स्थिति बहुत खराब है, हमा मेर खाए बर दाना भी नहीं है मालिक। ब्याज जोड़हूँ तो तोर घर दुआर सब बिक जाए। नहीं नहीं मालिक, आप ऐसा मत करो, मैं कसम खा के कहत हूँ मालिक, कमा कमा के आपके पूरा पैसा ला चुकता कर दूँ मालिक। मैं कुछ नहीं जाना, मोला 2-3 दिन के अंदर पैसा ला के दे। हाँ मालिक, मैं जल्दी दूँ आपके पैसा ला। ओ पैसा पैसा कहत रहे हो ना दाऊ के। हाँ। दाऊ बहुत खतरा आदमी है, मोला बहुत डर लगथे। ओ पैसा ल दे देते हो भाई, ओ करधन ओ पायल ला बेच के ना चुकता कर देते हो। ते एक काम कर, वो गहना ला के मोला दे दे, मैं आजे बेच के ओकर पैसा ल चुकता कर दूँ। हाँ, हाँ, ठीक है, मैं अभी लावत हूँ। ए, दिलीप भाई ल फोन लगा के देखे जाए गा, का करत हे। फिर काखर फोन आ गे? हाँ गज्जू भाई। जय श्री राम। राम राम। बहुत दिन बाद याद करेस यार। अरे कोन से मारता है मोला लगाथस? ले बता, का काम है तेला? अरे मैं ये कहत रहे हूँ। हाँ। एक आध दिन तो पार्टी वार्टी देते कहत रहे हूँ गा। ऐसे? हाँ। तो एक काम कर, ते चौक में मिल के आ। सही भैया? हाँ। ठीक है, ठीक है, आत हूँ। ए ले जी, ये करधन अउ सांटी ला बेच के ओकर पैसा ला चुकता कर देहू। हाँ, मोर नोनी के दाई, ते बहुत चिंता करथस, ओमन मोर कुछ नहीं कर सकव, मैं ये चीज ला ओखर बेच के दे दूँ, ठीक है? हाँ। ले, मैं जात हूँ। हाँ, ठीक। कोनो हवा गा? हाँ भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। चलो बैठो कुर्सी, हाँ, तुम्हें। हाँ। का बात है गुरुजी, का काम से आए हो? हमर तो आस आगे है। हमन ह आवास वाले नो हन बाबू, हमन जीवन बीमा वाले हरन। का आप मन के बीमा हो चुके हवे? मैं तो जीवन बीमा के बारे में नहीं जानव गुरुजी, आपे मन बता सकत हव। आप मन जीवन बीमा के बारे में नहीं जाना? नहीं जानव मैडम। जीवन बीमा ओ चीज है बाबू, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। आपके बुढ़ापा में भी काम आही, आपके लोग लइका मन बर शादी ब्याह बर घलक काम आहे। अउ राम भाई, कोन सगा आहे तुम्हर घर? अरे, बैठ भाई, बैठ, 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 कुर्सी आनत हूँ। तो कहाँ लाए हो? कवर्धा लाए हन जी। अच्छा, बीमा करथे? हाँ। सुने भाई, अरे तैं इखर मन के चक्कर में मत पड़, समझे? ए मन हा अभी बीमा करावत ले मीठ मीठ बोलही, 10 बेर तोर घर में दौड़ दौड़ के आही। जैसे फॉर्म कंप्लीट होइस, भराइस, ओकर बाद इमन खोजबे त नहीं मिले। 1 लाख रुपया महूं जमा करे रहे भाई, आज ले मोला अता पता नहीं चलिस ओ पैसा के। हाँ, हाँ। हाँ, भटकत हंव मैं। हाँ, हाँ। ए बता भाई, जेन तैं जमा करे रहेस 1 लाख रुपया, का सरकारी में जमा करे रहे? सरकारी? हाँ? अरे बहुत बड़े कंपनी के, खुद बताए रहिस ओमन आके। यही मेर ले बात होगे खतम। जेन तैं जमा करे तेन प्राइवेट संस्था है, और ये भारत सरकार के पॉलिसी, केंद्र गवर्नमेंट के पॉलिसी है, भारतीय जीवन बीमा निगम। जहाँ निगम शब्द लगथे बाबू, वो गवर्नमेंट के होथे। अरे मैं दुनियादारी नहीं जानव भैया, मोर 1-1.5 लाख रुपया डूबे हे, तेला मैं जानथव मैं। ठीक है भैया, त प्राइवेट में एकर सेती मैं एला बोलथव, कि ये सब चक्कर में मत पड़ कहिके। तैं हा दूसर जगह में तैं जाके जमा करे हस, बिगड़े हे मैं मानत हंव, तैं नहीं कर सकस, कोई दिक्कत नहीं है। ओला काबर भड़कावत हस तैं, तेला बता तो। कल के डेट में ओला जरूरत पड़ही, कोई दुख सुख के काम आ जाही त तैं ठेका ले हस का ओखर? राम, तोला जमा करना है, तैं जान भाई, अउ इन जाने, मैं जात हंव यार। राम, ए मेर बैठ। हाँ सर, हाँ। बीमा हा जरूरी मा राम, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। तैं रहिबे तभो काम आही भाई, और नहीं रहिबे तभो काम आही। तोला अगर अच्छा लगही, हाँ, तो मैं कार्ड देत हंव, मोला फोन कर लेबे, बाध्य नहीं है, हाँ, लेकिन अनिवार्य है। हाँ। याद रखबे तैं, लइका मन बर, अपन बर, हाँ, पूरा परिवार बर सिक्योरिटी रहिथे। ये मोर कार्ड हवय, हाँ, साहब। ये मोर फोन लगा लेबे, वैसे ए डहर आहूँ ना, तो अउ मुलाकात कर लूँ मैं आपसे, हाँ, साहब, कल आके, है ना? हाँ, साहब। सोच विचार के बताहू। तैं मोर रहत ला चिंता मत करे कर भाई। मजाक करे हंव यार, ज्यादा सीरियसली मत ले कर मोर भाई। मजाक करे आज? हाँ। चल पानी डाल। हाँ। चीयर्स। रज्जू भाई। हाँ भैया। मैं बहुत टेंशन में भाई, मैं क्या बताऊं तोला। थोड़ा हार्ड बनाओ का? हार्ड? अरे, अउ का हार्ड बनाबे, गरीबी से कोई हार्ड नहीं है भाई। अच्छा, ये बता मोर भाई, कर्जा है कहिथस त, ये दारू ले बर कहाँ पैसा पाएस? ते अपन आदमी, तोला बता देथंव भाई, तोर भौजी के छाती करधन मोला बेचे बर दे रहिसे, हाँ, ओकर कर्जा चुकाए बर, तेने में के पैसा है भाई। दिलीप भाई, धिक्कार है तोर जिंदगी ला। भौजी ह सांटी ला दे रहिसे कर्जा चुकाए बर, तेन ला ते ह मोर बर दारू धर के आने हस मोर भाई। तोर छोटे छोटे लइका है भाई, ओला तो सोच ले कर मोर भाई। अरे भाई, टेंशन के मारे मैं का करंव, का करंव भाई, बहुत टेंशन है। झन रो मोर भाई, एक काम करथन, जतना ते दारू म खर्चा करे हस ना, ओला मैं दे देथंव, अउ बाकी धरे हस तेन ला मिला के मोर भाई, जाके तैं ओ कर्जा ला पटा दे मोर ददा भाई। ठीक है मोर भाई, आज तैं मोर आँखी खोल देस। चल भाई। ठीक है सर, आप जैसा बोल रहे हैं ना, वैसे ही मैं अच्छे से मन लगा के करूँगी। और मेरा जो लोकेशन है ना, वो यहीं पे है, मेरे को यहीं पे ड्रॉप कर दीजिए। दीदी, कोनो हे का घर म? हाँ, कोन हे? आई, बैठो मैडम, बैठो, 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 बैठो। का होगे मैडम? हमर घर सियान कुछु कर दिस का? कुछु नहीं दीदी, मैं है ना बीमा सखी हरंव। अच्छा। हाँ, जान गेस ना? हाँ, हाँ। हाँ। अभी जो घर घर में बीमा चलत हे ना, हाँ, हाँ। हाँ, ओकर योजना ला बताए बर आए हंव। अच्छा। हाँ। ये बीमा योजना के बारे में तो हम कुछु नहीं जानन मैडम, आपे मन बताते। आप मन के घर में कोन कोन हवय? मोर घर में मैडम, मोर पति हे, मैं हंव, एदे लइका। दीदी, आप मन के पति ह का करथे? का ला बताओं मैडम, रात दिन पियत खात रहिथे, घर में फूटी कौड़ी नहीं हे, लोग लइका तना नना होवत हे, का ला बताओं मैं ह, अतका करलई हे। मोर बात मानो, आप मन ह बीमा करा ला। मोर पास तो अभी एको रुपया नहीं हे मैडम। आप मन पैसा के टेंशन झन लो दीदी, पैसा ला बाद में देत रहिहा, मैं अभी आप मन के LIC कर देत हंव, ठीक हे? हाँ मैडम, हाँ। हाँ। ठाकुर साहब नहीं हे का? कहाँ जात हस? एक ठाकुर साहब मेर आ रहे हंव, 10,000 पैसा ला हंव, वो पैसा ला देहूँ ठाकुर साहब ला। रुक, फोन लगा। लगा। हेलो। जा बुला। ठाकुर साहब। ए, दाऊ जी। ठाकुर साहब। पूरा दारू पी के घर में आ गे। अउ 10,000 रुपये धर के आही बता, पूरा पैसा लायच नहीं। कइसे रे दिलीप? ठाकुर साहब, पैसा दारू पी के आय हस घर में? मैं आपके पैसा ला, ठाकुर साहब। ये 10,000 से मोर का होही? मैं बाद में दे दूँ। 2 साल, 3 साल होगे मोर से कर्जा ले अउ पैसा अभी तक के नहीं पटाए। मैं पटा दूँ ठाकुर साहब। मोला कुछ नहीं चाहिए, मोला पैसा चाहिए, मतलब चाहिए, चाहिए, चाहिए। ए, निकल यहाँ से। क्या हुआ बीमा सखी, कितना बीमा किए हो आज? आज तो दो की हूँ सर, लेकिन इस मंथ में वही 10 कंप्लीट हो जाएगा। जी, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, good, good. Thank you, sir. आपको अच्छा काम करना है, ऐसा ही काम करना है, हर महीना प्लस करना है। प्रधानमंत्री जी के द्वारा एलआईसी ने आपको नियुक्त किया है, इसलिए आपको बहुत अच्छा काम करना है। फेर आ गे से पी के, मैं जानत रहेंव दाऊ पैसा त नहीं दे होबे कहिके। चुप, एकदम चुप। ओती दाऊ कर्जा मोला मार दिस, अब तमन मोला मार डालो। साले। अरे मैं पैसा दे बर आंव, लेकिन कहाँ हमर जैसे गरीब के सुनही, यहाँ झूठ लबारी के जमाना है। आई ले, का होगे त जी? हाँ, ले चल। एक काम कर। हाँ। चल, हमन यहाँ नहीं रहन, कमाए खाए बर जाबो। हाँ, ले, ठीक है, चुप। चल, उठ, चल घर चल, उठ। ममता भौजी। चल अंदर। ए ममता भौजी। हाँ, आई, काय बाबू? ए दे लइका अउ तोर बर ना खाना लाए हंव। अउ वो दाऊ के कर्जा है नहीं, हाँ। तुमन टेंशन मत लो, फिकर मत करो, मैं बात करहूँ ओखर से मैं। अउ ले बताहूँ, जाहूँ ता, है ना? हाँ, हाँ। राम राम ठाकुर साहब। राम राम ठाकुर साहब। कइसे रे दिलीप, कल के नहीं उतरे हे का? पैसा दे बर आ रहे हो ठाकुर साहब। चुप भाई, मैं बतात हंव ठाकुर साहब, पैसा के जुगाड़ हो गए हे। ये दे बाहर जात हंव ठाकुर साहब कमाए बर, फिर मैं मोला जुगाड़ नहीं, पैसा चाहिए। जुगाड़ उगाड़ नहीं चले, मोला पैसा चाहिए। 2-3 दिन के समय दे रहे हो ना, 2 साल हो गए, 3 साल हो गए, ऊपर से 2-3 दिन अउ ले लेच, फिर अभी तक के पैसा नहीं आए। दे दिही ठाकुर साहब, 2-4 दिन के अउ मोहलत दो ठाकुर साहब। जब दाऊ जी बात करथे ना, तो बीच में बात नहीं करना। चल निकल यहाँ से, भाग। तो जल्दी दे, जल्दी दे। का होगे छोटू, यहाँ कहाँ लहू लुहान दिखत हस? का होगे? यहाँ कहाँ लहू लुहान हे? ये नहीं ना। हैं? ये कहाँ लगा दे हस? हैं? का बताओं भौजी, हमर तो करम फूट गे भैया, एक्सीडेंट हो गे। काय करत हस? खाली पल हवा में झूलते, सपने हर रोज टूटते, क्या पाया, क्या खोया, ये सवाल हर पल पूछते। जीवन का कोई भरोसा नहीं, कल की बातें किसने सुनी? जो है आज बस वही सही, जीवन का कोई भरोसा नहीं। एक ठो काम लेके आए रहे हंव सर। जी। का है, वो मोर दोस्त दिलीप भाई रिहिस हे, जी। जेकर पत्नी ह मैडम से बीमा करवाए रिहिस हे। अच्छा। तो अभी मोर दोस्त है ना, वो ट्रक में ना एक्सीडेंट होके अभी खतम होइस हे सर। अरे बाप रे। तो कुछ भाभी बोलिस हे कि एक बार सर मन से मिल ले, का है अइसे के करके बोलिस, त आए रहे हंव सर। सर, भाई सही बात ला बोलत हे। एकर मन के घर के जो स्थिति रहिस हे, वो बहुत ज्यादा खराब रहिस हे। अच्छा। तो आप मन से रिक्वेस्ट रहिस हे सर, जी। एकर मन के काम ला थोड़ा अच्छे से देख लेते। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अइसन स्थिति मुस्कान, बिल्कुल हम ओकर मदद करबो। गरीब आदमी, बीमा एकरे बर कराए जाथे। अगर दुर्भाग्य, भगवान ना करे ऐसा ना हो, दिलीप के साथ जेन घटना घटिस मुस्कान, कोकरो साथ नहीं होना चाहिए। आप अच्छा आदमी हो, जेन ओकर बीमा कर दे रहे हो, आज एक्सीडेंट में खतम हो गए। कतका लाख के बीमा रिहिसे, 5 लाख के कर रहे हो का? जी सर। दिलीप के 5 लाख के रहिस ना, एक्सीडेंटल में मैं 10 लाख के मिली होना। जी सर। तो एक काम करथन मुस्कान, अभी चलथन और ओकर घर जा करके जांच पड़ताल कर लेथन, ओकर पैसा तुरंत के तुरंत जितना जल्दी हो सके ओकर पैसा दिला देथन, गरीब आदमी काम आ जाए। जी सर। एकरे बर बीमा करे जाथे बीमा सखी। जी सर। ठीक है सर, मैं चलत हूँ, आप मन आवय। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। मुस्कान देखे ना आपके घर। जी सर। जी, जी, जी। दीदी, कोनो हेवय का? का बात है दीदी, कुछ बात है का? का चीज बर आए हा? आपके यहाँ के भाई साहब के 5 लाख के बीमा रहिसे मैडम, करे रहिसे ना? हाँ, हाँ। और एक्सीडेंटल में 10 लाख। हाँ। ट्रक में लिखाए हे। हाँ। खतम होए करके। हाँ, हाँ, हाँ। तो 10 लाख आपके खाता में आज शाम तक आ जाही। आपसे एके ठो गुजारिश रहिसे, मोला कुछ आपके ऑफिस में झाड़ू पोछा कुछ काम दे देते हो। कहाँ तक पढ़े हो? 12वीं तक साहब। अच्छा, आप मन टीवी देखे रहे हो कि 10वीं पास ला प्रधानमंत्री ह बीमा सखी के रूप में आप ला देत हे, त फॉर्म एक ठन भर दो, एक छोटे से एग्जाम होहय, ओमा परीक्षा दिलाना है, 12वीं पास पढ़े हो आप मन ह, हाँ। तो पास हो जाओ ना, तो 7000 रुपये महीना आप ला एलआईसी के तरफ से प्रधानमंत्री के द्वारा आप ला हर महीना 7000, साथ में 2 से 3000 रुपया आप ला मतलब इंसेंटिव के रूप में दे जाही, मतलब लगभग 10,000 रुपये महीना मिल जाही। आप चाहो ना तो ये काम ला कर सकते हो, घर बैठे काम आय, कहीं जाना नहीं है। 10 से 15,000 रुपये महीना श्योर मिलही आप ला। ठीक है साहब, आपके बहुत बहुत धन्यवाद साहब, मैं काली आपके पास आ जाऊँ। जी, धन्यवाद। ठीक है साहब। ओके। मुस्कान जी, जी सर। आप बीमा सखी में कम दिनों में आपने एक बीमा ग्राम किया है, इसके लिए आपको एलआईसी के द्वारा आपको सम्मान किया जाता है। ये अपना मग से सम्मान किया जाता है, आपको ये सम्मानित करते हैं एलआईसी के तरफ से। जी सर।